छोड़ी हैं। लेकिन कहीं ना कहीं जौना टाइम में खेसारी लाल अभी स्टार ना रहलन आ रउआ संगे दुगोला करत रहलन तो खेसारी लाल के द्वारा रउआ के कहीं ना कहीं टीम से हटा प्रोग्राम में एक बार दुगोला रउआ हरौलहु रहनी उनका एक बार कोई बार हरैले रहनी कोई बार। और आज खेसारी लाल यादव स्टार बनन आ रउआ के कोई नहीं पहचानते राजनीति क के हम काहे राजनीति कइल गइल राजनीति कल गइल हमरा के दबावे खातिर तो काहे लागल खेसारी लाल यादव के कि रउआ खेसारी लाल यादव से आगे बढ़तनी आखिर का भइल रहे ए महाराज ओकरा तो माने गाना बजाने के माध्यम से हर एक मामला में उनका से हमारे भइल रहे कि दुगोला प्रोग्राम में रउओ गइल बनी खेसारी लाल यादव गइल बनन और दोनों आदमी में दुगोला भइल बा उठा पटक भइल बा और रउआ जीत गइल बनी खेसारी लाल यादव हार गइल बनन इहे तो काल हो गइल। कैसे रात के 12 बजे उनकर प्रोग्राम बंद हो गई। जाके गाड़ी में बैठ के रोवे लगल खेसारी लाल यादव सुबेरे बड़का शील्ड हमरा मिलल। जब हमरा शील्ड मिलल तो हम डुमरसन आईनी और नहीं तो हमनी के हंसी खुशी रहे। उ बेचारे बोले तो कहला जे हम क्रिया खातनी कि आज के बाद दुगोला हम ना करम आ ई क्रिया खइले एकरा बाद हमरा मंडली के भड़का देले। प्रोग्राम मतलब चाहे कंपटीशन भई रहे ए महाराज उनका संग हमनी के दुगोला जानत नहीं केंगा भइल बा। कबो खेसारी लाल से रउआ बात होखे तो रउआ से पूछेम जे बबन विशाल के संगे दुगोला होके तो केंगा होखे क्रिया खा के दुगोला हो तो गीत के हमरा दबवा देहल गइल आ दबवा के आ तब वही गीत के खेसारी लाल गवले गीत के गोल हाँ हमरा गीत के धुन रहे कि हमरो के लगही अरे सुतालिए आमा कि बेटा राउर दारू पी के करेले डरामा कि बेटा राउर दारू पी के। ये गाना जबकि बहुत के डुमरसन गांव में है और छपरा के डुमरसन गांव में अभी हमारे साथ बबन विशाल जी हैं और ये बता रहे हैं कि ये भी जो कि अभी एगो वीडियो वायरल चल रहा है शंभू बाबा वाला और ये भी शंभू बाबा के टीम में ही थे और जिस समय में खेसारी लाल यादव स्ट्रगल कर रहे थे उस समय के ये भी स्टार थे और खेसारी लाल यादव को टक्कर दिया था इन्होंने और कई जगह पे दुगोला प्रोग्राम में इन्होंने खेसारी लाल यादव को हराया भी था और बताया जाता है और ये आरोप भी लगा रहे हैं कि खेसारी लाल यादव के द्वारा इनका टीम तोड़ दिया गया एकदम छीण भीड़ कर दिया गया और तोड़ के शंभू बाबा से इनको भी अलग करा दिया गया और आज इनको समझिए कि अभी कोई नहीं जानता है और जो खेसारी लाल यादव को ये जब उस समय में हराते थे और आज खेसारी लाल यादव को कितना लोग जानता है आप लोगों को मालूम ही है। बाकी हम इनसे बात करेंगे। क्या हालचाल है विशाल जी? सबसे पहले और चैनल के माध्यम से जितना लोग देखता सारा भोजपुरी समाज के नमस्कार करें। एगो बात हम जरूर कहे खेसारी लाल चाहे कौनो लाल शंभू बाबा के छोड़ दी हैं लेकिन बबन विशाल शंभू बाबा के जब तक ले जी हैं तब तक ले ना छोड़ी हैं। लेकिन कहीं ना कहीं जौना टाइम में खेसारी लाल अभी स्टार ना रहलन आ रउआ संगे दुगोला करत रहलन तो खेसारी लाल के द्वारा रउआ के कहीं ना कहीं टीम से हटा दिहल गई रहे और शंभू बाबा भी छोड़ दिल रहलन एपे का ना बतावतनी हम का बात भइल रहे हम बतावतनी। शंभू बाबा ओ टीम से हमारे के ना हटावल गई। शंभू बाबा हमारा टीम के मालिक रहले। शंभू बाबा हमारा टीम के मालिक रहले आ शंभू बाबा ही हमरे के ब्यास बनौले। हमार सुभाष भैया सुभाष शर्मा जी उहे हमनी के ब्यास बनौले। तो शंभू बाबा हमारे एकदम माने बुझी कि 24 घंटा के रात दिन होला न वो 24 घंटा में 16 घंटा हम शंभू बाबा के साथे रहिले। आज भी ओह बेरा हमरा संगे राजनीति क के हम काहे राजनीति कइल गइल? राजनीति कल गइल हमरा के दबावे खातिर तो काहे लागल खेसारी लाल यादव के कि रउआ खेसारी लाल यादव से आगे बढ़तनी आखिर का भइल रहे ए महाराज ओकरा तो माने गाना बजाने के माध्यम से हर एक मामला में उनका से हम आगे रहनी। कबो प्रोग्राम मतलब चाहे कंपटीशन भई रहे ए महाराज उनका संग हमनी के दुगोला जानत नहीं केंगा भइल बा। कबो खेसारी लाल से रउआ बात होखे तो रउआ से पूछेम जे बबन विशाल के संगे दुगोला होके तो केंगा होखे क्रिया खा के दुगोला होखे। अच्छा हाँ क्रिया खा के भी दुगोला भई रहे। ओकरा बाद कौन चीज ओकरा बाद वो हमनी के संगे रही सो कहस कि भैया जहाँ जाता रहो तो तनी से हमरो गाना के प्रचार करी हो हमरो के सिटिया के प्रचार करी हो
तो उनका कैसेट के प्रचारो करी सो। हाँ अच्छा, कबो भइल रहे कि दुगोला प्रोग्राम में रउओ गइल बनी, खेसारी लाल यादव गइल बनन और दोनों आदमी में दुगोला भइल बा, उठा पटक भइल बा और रउआ जीत गइल बनी, खेसारी लाल यादव हार गइल बनन? ये तो काल हो गई, कैसे? काले से हो गई। जो शंभू बाबा हमारा मंडली में रहले, हमारा टीम में रहले, तो हम शंभू बाबा रात के 12 बजे उनकर प्रोग्राम बंद हो गई। अच्छा। जाके गाड़ी में बैठ के रोवे लगले खेसारी लाल यादव। अच्छा। सुबेरे बड़का शील्ड हमरा मिलल, जब हमरा शील्ड मिलल तो हम डुमरसन अइनी, तो हमनी के हंसी खुशी रहे। उ बेचारे बोले तो कहला जे हम क्रिया खातनी कि आज के बाद दुगोला हम ना करम। आ ई क्रिया खइले, एकरा बाद हमरा मंडली के भड़का देले। शंभू के बेटी में लेके चल गए पटना। उ गीत हमनी के रहे, हमरा के लग ही सुता लए आमा। ई वाला गीत रउआ सबके रहे? जी, हमार गीत रहे। शंभू बस रउआ पूछे जे आज से कुछ दिन पहले, उनका स्टार बने से पहले ई कैसेट जाके हम पटना में सरस्वती स्टूडियो में गीत हम जाके गवले रहनी। हाँ, तो गीत के हमरा दबवा देहल गइल, आ दबवा के तब वही गीत के खेसारी लाल गवले। हम गीत के गवले? हाँ, हमारा गीत के धुन रहे कि हमरो के लगही अरे सुतालिए आमा कि बेटा राउर दारू पी के करेले डरामा, कि बेटा राउर दारू पी के। ये गाना जबकि बहुत हिट रहल, ये गाना हमार रहे, लेकिन दबा के खेसारी लाल यादव गा दिया। उ गवले कि हमरो के लगही सुतालिए आमा बेटा राउर पी के रोज करेले डरामा। उ गवले जी। लेकिन कहीं ना कहीं रउआ सबके टीम के फोड़े में, टीम के अलग करे में खेसारी लाल यादव के हाथ बा। अरे फोड़े में तो माने उसको एथी नहीं, क्या कहते हैं, फर्स्ट नहीं, माने उनको अगवल एकदम रखना चाहिए। हाँ, मेरिट में रखना चाहिए। फोड़ने में इतना वो एकदम मतलब खेसारी लाल बस ट्रेंडिंग स्टार ही नहीं है, किसी को फोड़ने में भड़काने में भी स्टार माहिर है एकदम माहिर आदमी। अरे महाराज, और आपके साथ ही वो रहते थे। हाँ। उनके पास बताया जा रहा है कि कपड़ा भी नहीं रहता था, वो खुद बोलते हैं कि कपड़ा नहीं रहता था पहनने को। अब देखिए इतना छोट बात हम ना बोले, का हो गई, का बात बोलल चाहते हैं? जब एक संगे रहनी सा तो अब उनका लोग कपड़ा ना है, तो हमारे लोग हम कोनो और पति के बेटा हई जो हम थी। लेकिन राज कपड़ा पहन के जाता राज दरबार वाला हम पोशाक पहन के आवतनी। लेकिन ओ बेरा ई जितना यहाँ के डुमरसन के टीम रहे, ये डुमरसन में कोनो कलाकार से पूछ लेम, चाहे वो शंभू से पूछ लेम, स्टार में रहल तो बबन विशाल रहल, मतलब कि रहुआ। हाँ, खेसारी लाल यादव से भी ऊपर। जी। अब प्रोग्राम में एक बार दुगोला रहुआ हरौलहु रहनी उनका? एक बार, कोई बार हरैले रहनी, कोई बार। और आज खेसारी लाल यादव स्टार बनन आ रहुआ के कोई नहीं पहचानते, पे का बोलम? अरे भगवान करस जे वो से बड़का आवरी बनस, ओहू से बड़का बनस।